छापो ना, आओ ना। पैसा छापे के मशीन निकाल। खाली को। आजा, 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 फटे बांस की तरह बना। जल्दी आवा गा, जल्दी आवा गा। अचानक भयानक कभी भी लाइव मार देता। काहे लोगन ला पूछत हुए टाइम लगता। आ गए, आ गए, आ गए। फर्स्ट नंबर में एक संगवारी आ गए, चार। तो चार झन संगवारी मन आ गए हे, सबला जय जोहार हे। कोन कोन देखत हे, इसे नाम तो पता नहीं चला। वीरेंद्र साहू जी, जय जोहार। कैसे हो आप मन? प्राची स्टूडियो ऑफिशियल, जय जोहार, जय जोहार भैया, जय जोहार। स्टूडियो वाले भैया मन देखत हे, दीदी मन देखत हे। तीन लाइक, तीन संगवारी मन आ गे, चार, एक झन अउ चल दिस, फिर आ गे। सब झन ला जय जोहार हे। अउ रक्षाबंधन के एडवांस मा सबले पहिली आप मन ला बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा बधाई। शुक्रवार 3 सितंबर के मोर जोड़ीदार फिल्म आवत हे। वो फिल्म ला आप मन ला सब झन ला सपरिवार जाके देखना है। दिलेश साहू एक्शन स्टारर फिल्म है, तो आप मन बिल्कुल जाहू देखे बर। श्याम टाकीज या जहाँ जहाँ आपके नज़दीकी सेंटर में लगी, वहाँ देखना है आप ला। काबर कि बहुत दिन बाद छत्तीसगढ़ी फिल्म मन अब लगे चालू होवत हे, तो आप मन के मया दुलार के आवश्यकता है। अउ एन माही फिल्म प्रोडक्शन यूट्यूब चैनल है, ओमा ओकर ट्रेलर आ गे हे, गाना मन तको आ गे हे, तो आप मन गाना ला देखो, सुनो, शेयर करो। पीके जायसवाल, जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। तो हमर पैसा छापे के मशीन आप मन ला देखना है, जैसे कि थंबनेल आप मन देखे हो, पैसा छापे के मशीन आज दिखाहूँ आप मन ला। मोर पैसा छापे के मशीन, बाकी मन के तो नहीं कह सकूँ, फिलहाल मोर पैसा छापे के मशीन आप मन ला जरूर दिखाहूँ। आवाज आवत है कि नहीं आवत है मोर क्लियर? गाड़ी मोटर बहुत चलत है, स्टेशन के पास में हूँ मैं। अगर एक आध झन देखत हो तो मन कमेंट्स करके बता दो, आवाज सही सही आवत कि नहीं आवत है, आवाज सही सही। नौ झन संगवारी मन जुड़ गए, का बात है, बहुत बहुत धन्यवाद। आप मन मोला देखत हो, बहुत बहुत धन्यवाद है आप लोग, बिल्कुल सही आत है। चिंगारी जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। आप मन लगातार हमर मन के वीडियो अउ अलग-अलग चैनल के सब वीडियो मन आप मन लगातार देखत रहिथव, ओकर बर तहे दिल से धन्यवाद। अउ बराबर आप मन के कमेंट्स घलो आत रहिथे, आप मन जोन बात रहिथे तेन बात मन आप मन रखत रहिथव, तो ओकर बर आप मन ला धन्यवाद। राजू, मतलब भाई आप मन के राजू नाम है ना, चिंगारी ये आपका फर्स्ट सरनेम होही और आपका अपना राजू, क्या बात है राजू, ए राजू, राजू भैया जय जोहार, जय जोहार। भाई मैं रेलवे स्टेशन में हूँ, रेलवे स्टेशन के जस्ट पहली और फाफाडीह के, मतलब रेलवे स्टेशन और फाफाडीह के बीच में अहीर, यहाँ पे अहीर नाम के है, ठहरे के जगह हरे, अहीर नाम के है। अच्छा, राजू कुमार रात्रे पूरा नाम। धन्यवाद भाई, धन्यवाद, धन्यवाद पूरा नाम बताए बर आप ला धन्यवाद पूरा नाम। हाँ, अच्छा, आप ला दिखाओं मैं हा कि कहाँ हूँ। असल में जगह मोर ना पैसा छापे के मशीन तक हवे जगह। पैसा छापे के मशीन ला आप ला दिखाऊँ मैं। चलो मैं आप ला मैं दिखात हूँ, है ना। हाँ, ये सामने देख सकत हो, स्टेशन है, जस्ट जूम करके दिखाऊं, जूम नहीं करा भाई। ये धर्मशाला है दे, अहीर करके धर्मशाला। और वो सामने दिखत हे केवल सिटी बसों के लिए उपयोग का रायपुर रेलवे स्टेशन, ये जगह लिखा है रायपुर रेलवे स्टेशन। ये हिलत ना, बहुत ब्लरिंग करत हे। सामने रेलवे स्टेशन है और ये तरफ है फाफड़ी चौक। ये सामने लिखा है देख, रेलवे स्टेशन जाए के मार्ग। और ये जगह भैया के दुकान लगे है, है ना, संतरा वाले दुकान, पूरा जूस वूस वाले दुकान है। जब भी आओ आप मन यहाँ पे पी सकत हो, है ना, मस्त। और ये जड़ी बूटी वाले दुकान भी लगे हैं, आयुर्वेदिक जड़ी बूटी चाहिए तो आप मन यहाँ से ले सकत हो। तो आप मन ला मैं ह पैसा छापे के मशीन दिखाहूँ करके लाइव करे हूँ। बहुत झन मन ह सब बार बार कहिथे, "रे भाई, पैसा बहुत छापत हस, पैसा बहुत छापत हस।" तो मैं आज सोचत हूँ कि पैसा छापे के मशीन ला बिल्कुल आप मन ला दिखाई दऊँ। अउ का का कमेंट्स करे देखत हूँ। कौन कौन ला मोर पैसा छापे के मशीन देखना है भाई, बिल्कुल बताओ भैया। हाव, पैसा छापे के मशीन ला मैं ह दिखाहूँ आज, वो मशीन ला आज आप मन ला दिखा के रहिहूँ। मोर असली पैसा छापे के मशीन ला आप मन ला आज दिखा के ही रहिहूँ। सोच के आज बैठे, देखा सीधी थंबनेल ला बढ़िया सन बनाया, थंबनेल ला बढ़िया ले बनाया हूँ। कहाँ गए भैया कमेंट्स में? तोर पैसा छापे के मशीन ला दिखा। एल के राजा भाई, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ज़्यादा देरी नहीं करव, बिल्कुल महूँ ह आप मन ला दिखाहूँ। अउ कैसे छपथे वो पैसा ह, बिल्कुल प्रिंट के साथ में दिखाहूँ आप ला। हाँ भैया, GKC office. पैसा छापे के मशीन बिल्कुल, ये देख दुकान है स्पेशल, ये देख यहाँ लगने वाला है। अभी चलत है मोर मशीन यहाँ, पैसा छापे के मशीन। चलो त देरी नहीं करव, ऐसे के संगवारी मन ह भागे, एती ओती भागे चालू हो गए, है ना। 9, 10 झन, 11 झन रहिस हवय, तो छः झन हो गए, चार पाँच झन भाग गए, आगे, आगे, सातवाँ नंबर आगे, आगे, आगे। तो आप मन ला दिखात हँव मैं ह, तो तैयार हो जाओ आप। मार लो, डायलॉग मार लो। मन ला फिर से एक बार जय जोहार। तो आप मन अभी आप देखने वाला हो सीजी नरेश के पैसा छापे के मशीन। तो दिल थाम के बैठे रहो और आप मन ला मैं दिखाना चाहता हूँ मोर पैसा छापे के मशीन। ये हरे मोर पैसा छापे के मशीन। तो देख सकत हो, ये देख, ये हरे मोर पैसा छापे के मशीन संगवारी हो। और यही में मैं काम बुता करता हूँ और डेली के कमा लेता हूँ, जब जब काम चलथे मोर तब। ये पूरा 11.5 किलो के मशीन है, है ना, 11.5 किलो के मशीन है। और रोजी आप मन मोला कांटेक्ट करहू तब बताहूँ, आप मन के पास में तोड़े फोड़े काम रही तो बताहू। और ये ऊपर में चलत हे तोड़े के काम, ऊपर से होल। तो आप मन ला कैसे लगिस मोर पैसा छापे के मशीन? हाँ, दिखा दे भाई, GKC, मोर पैसा छापे के मशीन आप ला दिखा, कैसे लगिस मोर मशीन? एक राजेंद्र करके, नाम भूलत हूँ। कुछ दिन पहले मोला एक बार अउ एक बार अउ दिखावा। पुष्पेंद्र भाई, का बोलत हस? समझ नहीं। अभी मैं आप ला वो मशीन में कैसे दिखथे ओला दिखाहूँ, कैसे चलथे, कैसे चलाता हूँ तेला। एक झन होशियार चंद हे, जेन ह बहुत सारा कमेंट्स करे रहिस हे और वो ह अपन आप ला बहुत होशियार समझथे। वो बोलत रहिस हे बहुत कुछ, बार खटक बोला। हाव, हाव, दिखा दे भाई। तो मैं ना जब भी थोड़ा सा खाली समय में दिखा ना, तो मोला बार बार वही चीज़ खटकथे कि सामने वाला, अरे यार, जब वो चीज़ नहीं है, तो ओकर बाद भी वो ऐसे ऐसे शब्द बोले, थोड़ा सा बुरा लगथे। ओकर वजह से ना ये बीच में मैं लेके आ जाता हूँ। बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद एल के राजक जी। एकर वजह से मैं पैसा छापे के मशीन और ये सारा चीज़ ऐसे करके दिखाता हूँ, काबर कि मेन काम मोर पेट रोजी के ही है और यूट्यूब तो मैं एक शौक है और छत्तीसगढ़ के प्रति छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़ी कलाकार मन ला सपोर्ट करे के कोशिश करता हूँ, लेकिन कुछ रहिथे जेन ह कुछ बोलत रहिथे, ओकर पास काम धाम नहीं रहे, लेकिन वो ऐसे ऐसे शब्द बोल दे ना तो फिर मोला, महू इंसान हूँ, बहुत बुरा लगथे। एकर वजह से वो जानत हूँ वो आदमी ला, है ना, वो आदमी ला जानत हूँ और मतलब वो समझ गए हूँ कि वही आदमी ये सब चीज़ बोलत है फर्जी आईडी से। बहुत सारा कमेंट्स करे रहिस मोर लाइव में आके, पिछले बार मैं लाइव करे तेन में, और दू चार झन चेला चपाटी मन ला लेके आके गंदा गंदा गाली करना, सब चीज़ करना। गाली गलौज तो मोला भी आथे, और मैं ऐसे, मोला लगथे कि मैं अगर तैं मोला गाली देबे ना तो मैं चुप बैठने वाला ना हूँ मैं, है ना। तैं मोला अगर एक गाली देबे ना तो मैं चार गाली दूँ। तो जवाब दे ल महू ला आथे, लेकिन वही बात है कि मैं, चल भाई, अपन ला एक ही जगह रहना है, ऐसे करके। लेकिन फिर भी बीच बीच में ओला मैं देवत रहूँ। तो चलो, फिर से आप मन के डिमांड के हिसाब से मैं अपन पैसा का छापे के मशीन ला एक बार अउ दिखात हूँ और कैसे चलथे, का कुछ मजा आथे और कैसे कैसे काम होथे, बिल्कुल आप ला दिखात हूँ। राजेंद्र बालक नहीं है अभ्युदय फिल्म, राजेंद्र बालक नहीं है, राजनकर ऐसे करके है। हाँ, राजेंद्र भाई, राजेंद्र बालक भाई साहब, वो तो ऐसे बंदा है जेन हा नवा नवा चीज़ लेके आत रहिथे और बराबर वो अपन काम धाम में इतना कुछ नवा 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 हर बार, है ना, लेके आते रहिथे। ओकर से कोई ऐसे प्रॉब्लम नहीं है भाई। नहीं, ना, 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 ये गलत है। आप मन जेन आप सोचत हो वो नहीं है। अभी कुछ दिन पहले मैं लाइव आए रहेंव ना, ओमे करीब एक महीना, डेढ़ महीना हो गए। वो टाइम में बात हो रहिस हे, लाइव मोर करा माड़े हे। और वो जो देखत हे बंदा ना, बिल्कुल समझ जाही वो। एक आध दिन अच्छा पूरा डिटेल के साथ बताहूँ। और आप मन, हाँ, एक फेमस गीत, अब सीधा सा वो फिर से बोलता हूँ, एक फेमस गीत है जेकर बारे में बोले रहेंव, तो फिर से वही चीज़ आथे, काबर कि चुभथे यार वो सब चीज़ें, तो बोले ल पड़थे। तो आप मन कैसे हो, आप मन बताओ। मैं हा पैसा छापे बर आए हूँ और पैसा छापत हूँ, और पैसा छापे के मशीन ये हवा है ये साइड में, ये रखा है, ये रखा है, कहाँ गया, कहाँ गया, ये टेबल में रखा है पैसा छापे के मशीन। चालू करके दिखात हूँ, साथ में जनवरी से तेन कहाँ गए। धन्यवाद, धन्यवाद। आओ भैया, पैसा तो छापे लगही, का करबे? पैसा छापे लगही घर परिवार ला चलाए बर। तो आप मन ला चला के भी दिखाहूँ। क्या मतलब, मैं तोड़ने आया हूँ। भेजो ना भैया, केबल पकड़ेगा ना। तो संगवारी हो, भेजो ना भैया, केबल पकड़ेगा ना। तो संगवारी हो, देखे हो आप मन मोर पैसा छापे के मशीन। तो बस यही काम है अपन, पैसा छापे के, और यही बूता चलथे से संबंधित। और हाँ भैया, राजेंद्र बालक नो हे गा। राजनकर नाम हे ओकर। राहुल राजनकर, ऐसे कुछ नाम हे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल भाई, पैसा तो आप मन ला भी मिल जाही, बिल्कुल आओ। जय जोहार श्याम भाई, जय जोहार, जय जोहार। हमर छछिया गांव में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। आशीष चंचलानी जी, जय जोहार। जय जोहार, जय जोहार, जय जोहार। आशीष सर हमर लाइव में आए हे, आप ला जय जोहार हे। श्याम भाई, का बूता चलत हे? आ जा मशीन चलाए बर, पैसा छापे बर। अभी आप ला मशीन भी ले, का बोलथे, मोबाइल भी लेना हे, बड़े वाला। पैसा छापो मिलके। सब बढ़िया, बढ़िया, एकदम बढ़िया, शानदार, जबरदस्त, जिंदाबाद। अउ हमन अभी पैसा छापत। कहाँ गया ये बाहर? तो बहुत मजा आता। नवीन भाई, जय जोहार, जय जोहार, जय जोहार भाई, जय जोहार हे। 13 बोलता है यार। यूट्यूब से कितना इनकम होता है? अब ए भाई ते भी यार, आशीष भैया, ओरिजिनल आईडी नो है आपके, मैं समझ गया, मैं हाँ यूट्यूब लिखे तभे समझ गया। वैसे जोन भी भाई हस ते हाँ, यूट्यूब से कितना कमाई होथे, ये तो बिल्कुल आप मन समझ सके हो। बहुत बड़े क्रिएटर मन ह सब बताथे, डायरेक्ट नहीं बताए कि कितना कमाई होथे, लेकिन आप ला कोई हिंट देथे, ओकर से आप समझ सकते हो कि कितना कमाथे। आपके वीडियो अच्छा चलही, आपके वीडियो में अच्छा वॉच टाइम आही, है ना, आपके वीडियो में व्यू आही, तो वो दोनों चीज़ से बहुत अच्छा इनकम बनथे, है ना। तो आपके कंटेंट ऊपर है कि आप मन कैसे टाइप की वीडियो बनाते हो और लोगन कैसे पसंद करथे, ओकर हिसाब से है, ओकर हिसाब से पैसा छापे जाथे। जीत, हाँ जीत भाई कवर्धा से। अब तो चैनल में अलग से नाम बनाया ना, आशीष चंचलानी करके। अभी एक समय के एकदम चौंक गए हम, भैया क्या बात है, आशीष सर 25 मिलियन ओकर सब्सक्राइबर है, वो मोर लाइव में पहुंच गए, क्या बात है। मोर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला सुनत है, समझत है, तो मैं भी सोचे, ओकर बाद फिर लिखे तो समझ में आइस कि भाई आशीष भैया नो है, ओकर डुप्लीकेट है ऐसे। ठीक भाई, कवर्धा से जुड़े हो आप मन, बहुत बहुत धन्यवाद। कवर्धा के पास में पिपरिया गांव है, मोर मामा गांव हरे वहाँ। नहीं, वहीं से तोड़ना है उधर। हाँ, हाँ, तोड़ते रहो। हाँ, हाँ, आओ, मालिक ह कहाथे भैया, कैसे गा, काबर रोक देस कि कहाथे। बादल भाई, जय जोहार, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर लाइव में। आप मन जुड़े हो, जुड़ गए हो और हमर चुटुर बुटुर बात ला सुनत हो आप, आपके तहे दिल से धन्यवाद है। और ये वीडियो खत्म होए के बाद आप, बादल भाई, आप भी देख सकत हो मोर पैसा कमाए के मशीन ला, काबर कि बहुत झन संगवारी मन सब दिखा रहे हम, तो आप भी देख सकत हो पैसा छापे के मशीन। हंस झन पगली कब आही गुरुदेव? एस के साहू जी, जय जोहार। हंस झन पगली के लिए मैं कम से कम दो तीन बार एकर इंटरव्यू ले चुके हूँ, तीन बार। सतीश जैन सर से ले हूँ मैं, ओकर से पूछे हूँ कि सर, यूट्यूब में हंस झन पगली कब आही, काबर के दर्शक बार बार पूछत यही है करके। तो ओकर कहना कि वो अवार्ड शो के टाइम पे रहे, पिछले 2 साल के पहले, तब बोलिस हे कि वो ह, अरे थोड़ा समय लगही भाई, काबर भोजपुरी वर्जन में भी है, तो भोजपुरी वर्जन आ जाही, तेकर बाद में अपन वीडियो ला डालना है और कुछ अभी है तो टाइम लगही करके। ओकर बाद अपन फिल्म के निर्माता छोटेलाल साहू जी, ओकर से भी बात करे रहे हूँ, जेन टाइम में फिल्म 50 दिन लगिस, 50 दिन हो गए रहिस हे लगे लगे, तब पूछे रहे, तो वो ओकर जवाब ये रहिस हे कि थोड़ा समय लगही, 3-4 साल करके, लेकिन 2 साल तो कोरोना में इसने खत्म हो गए, तो खत्म है। तो अभी फिलहाल लेटेस्ट में अउ पूछे रहे, जब घरौंदा फिल्म के शूटिंग चलत रहिस, तहाँ पहुँचे रहिस हे उद्घाटन में, मुहूर्त टाइम में, तब सर के कहना रहिस हे कि अभी कम से कम 2-3 साल अउ लगही यार करके, वैसे तैसे करके टाइम लगही। और अचानक भी फट से डाल भी सकत हे, अगर कोई नहीं है, पर का है कि भोजपुरी वर्जन आए के पहली नहीं डल सके, तो समय लगही भाई, ओकर बर आप ला देखे बर इंतजार करा। और वैसे अभी बीच में एक हफ्ता के लिए लग रहिस हे श्याम, प्रभात टाकीज में, ओकर बर इंतजार करे लगही। और एक चीज़ और बताना चाहता हूँ कि आप नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म आप देखना चाहता हो तो अधिकतर कुछ नवा फिल्म है जेन ह एन माही फिल्म प्रोडक्शन में आप ला देखे बर मिलही। और बहुत अकन सीरियल है, वेब सीरीज है, सॉन्ग है, गीत संगीत है, है ना। और फिल्म, कुछ कुछ ऐसे फिल्म है जेला मोहित साहू भैया खरीद के अभी फिलहाल अपन चैनल में डालत जाथे, तो आप मन भरपूर देखा ओला, भले टाकीज में देख ले हो, लेकिन अब यूट्यूब में भी देख लो आप मन ओला। और अभी 3 सितंबर के फिल्म आथे मोर जोड़ीदार 2, तो आप ला देखना है। और मया दुलार आशीर्वाद देना है। और आप मन एक चीज बताना चाहता हूँ, हाँ, मोर व्हाट्सएप रखे हो या इंस्टाग्राम में आप मन ना अपन मैसेज कर दूँ और मैं अपन नंबर दे दूँ, तो आप मन अपन फोटो भेजो, बढ़िया सुघर एकदम सीधे सीधा फेस में एकदम मस्त स्टाइलिश वाला फोटो भेजो। और आप मन ला मोर जोड़ीदार के पोस्टर के साथ में आप मन ला एक बढ़िया वाला पोस्टर बना के आप मन ला शेयर करे बर एक पोस्टर बना के देबो। और अपन जतका भी फ्रेंड सर्कल है, आपके सोशल मीडिया है, वो में आप मन शेयर करो। और हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म है, छत्तीसगढ़ी बोली भाखा के फिल्म है, ओला सपोर्ट करे में मदद करो। तो आप मन से ये गुजारिश है कि आप मन बिल्कुल जतेक भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे, सब ला आप मन अपन तरफ से जितना हो सके शेयर करे करो, बताए करो। और ये कहना चाहता हूँ कि अगर कहीं भी अगर थोड़ा बहुत ऊंच नीच लगथे तो आप मन उनकर सोशल मीडिया के जो मैसेज बॉक्स रहिथे, वो मन में आप मन बता सकत हो कि हमला ये चीज़ ह अच्छा नहीं लगिस, तो ये मा आप मन सुधार कर सकत हो नेक्स्ट टाइम अगर बनात हो तो कहीं ऐसे आप मन बोल सकत हो। तो काहे वो मन भी सीखी, है ना। और हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला तो आप मन जानत हो कि अभी धीरे धीरे ग्रो करत हे, धीरे धीरे बढ़त हे। तो दर्शक मन के सबसे बड़े हाथ है कि आप मन दर्शक मन ओला मदद करहू, तब हमर छत्तीसगढ़ी फिल्म हा बढ़ही। और जब भी आप मन ला कुछ चीज़ ऐसे लगथे तो आप मन ओखर बर सजेशन दे करो कि भाई ये सब चीज़ मन ला आप मन इम्प्रूव करके नवा नवा चीज़ लेके आहू, अच्छा अच्छा चीज़ लेके आहू और बड़ सुघर फिल्म बनाहू, एल्बम बनाहू, सब कुछ थोड़ा सा अच्छा से बना जाहू तो हमन भी दर्शक मन हा ओला पसंद करबो। ऐसे टाइप के आप मन ओला समझाए के कोशिश करहू तो उहू मन भी सोची कि हाँ, दर्शक मन अच्छा से देखत हे, हमन ला लगातार कमेंट्स करत हे और अच्छा अच्छा चीज़ ला पसंद करथे, तो फिर उखर मन के भी प्रेरणा मिल, उमन ला भी प्रेरणा मिलही कि हमन ये चीज़ बनाबो करके। तो यही सब बात है संगवारी हो। और हमर मोर पैसा छापे के मशीन है तो आप मन देख चुके हो। और कौन कौन का का सवाल कहत हे, मोंगरा टीवी चैनल के बारे में बताना भैया डिटेल में। भाई, मोंगरा टीवी चैनल के बारे में तो अभी का कहूँ, अभी फ़िलहाल वो ह शांत है और ऐसे कोई अपडेट नहीं आए है जेन ह वो चालू कराए। और हमर छत्तीसगढ़ में कम से कम एक चैनल के तो आवश्यकता है, जेमा हम अपन पूरा छत्तीसगढ़ के बोली भाखा, कल्चर ला, सब ला, सब जगह तक दिखा सकन सैटेलाइट के माध्यम से। लेकिन कुछ जो विशेषज्ञ है, जेन थोड़ा बहुत एकर बारे में नॉलेज रखथे, ओकर से मैं बात करे रहे हूँ कि सर, हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक चैनल काबर नहीं है, का कारण है कि नहीं है, और एकर जरूरत का का है कि जेकर से हम चैनल बना सकथन और एमा का का होना चाहिए। तो ओकर यही कहना रहिस कि सैटेलाइट के लिए ना, जो सैटेलाइट में खर्च जो आथे वो बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा है। और यहाँ पे दर्शक मन है ना, हमर छत्तीसगढ़ी फिल्म या सॉन्ग या भी ये सब चीज़ मतलब बहुत कम देखथे। तो ओकर से का होथे कि सामने वाला जो इन्वेस्ट करही, पैसा लगाही, है ना, वो चीज़ बर, तो ओकर से ओला लॉस होए के डर है, ऐसे लगथे। ऐसे कहे के मतलब रहिस ओकर कि लॉस होए के डर है। और आजकल जानथस तो बहुत क्वालिटी में आप दिखाहू तभी आप ला देखही कोई, है ना, घुटुर घुटुर चलही, बफरिंग होही त नहीं होही। काबर कि नेट के स्पीड एकदम हाई स्पीड में रही, सैटेलाइट के माध्यम से चलही, तो ओकर बजट थोड़ा सा ज़्यादा है। तो हम दर्शक मन के यही फर्ज होथे कि हमन ह थोड़ा सा अपन बोली भाखा फिल्म ला थोड़ा सा अच्छा खासा मदद पहुँचाबो, तब जाके सैटेलाइट चैनल आ सकत हे। ठीक है संगवारी, तो यही बात है। तो का कहूँ, यही बात है। हमन ला यही करना चाहिए कि हमर जोन बोली भाखा फिल्म है ना, वो मन ला अधिक से अधिक संख्या में, मतलब कोई भी एल्बम जो अच्छा चीज़ लेके आथे ना, ओला एकदम भरपूर मया दुलार आशीर्वाद देना, कस के लाइक, कस के शेयर, कस के व्यू होना चाहिए ओकर, है ना। तो लोगन ला लगही कि अब छत्तीसगढ़ी फिल्म ला लोगन एकदम पसंद करथे, और जहाँ भी लगथे आप ला कि हाँ, ये थोड़ा सा अटपटा है, अजीब है, तो वो जगह आप मन बराबर एकदम शांति तरीका से बोल सकत हो कि भैया, आप मन के ये चीज़ में थोड़ा सा ये सब हमन ला अच्छा नहीं लगी, एज ए दर्शक के हिसाब से करें। तो कमेंट्स करे बर बिल्कुल कमी मत करे करो, बताए करो। जैसे मैं अभी अगर मैं बोलत हूँ ये जगह तो आवाज़ झनकत हे भैया, आपके ठीक से समझ नहीं आते, तब मैं थोड़ा घुच के ओती बर बात करूँ, पंखा चलत हे, पंखा ल बंद कर दे भैया, है ना। तो ऐसे टाइप के, मतलब आप बोल सकत हो, आप दर्शक हो, आप जज करत हो, काबर कि सब चीज़ आप ही के लिए बनाया जाता है, है ना। कोई भी फिल्म बनाही, आप दर्शक के लिए बनाही, आप ला पसंद आही तब आप थिएटर तक जाहू, है ना। सॉन्ग है, सॉन्ग ला सुनहू, सॉन्ग जब अच्छा लगही तो पूरा 5 मिनट के सॉन्ग है तो 5 मिनट तक सुनहू आप, जैसे बेकार लगही तो एकर बाद नहीं। तो जब कमेंट्स करो ना, आप वहीं से भागो मत, वहाँ से, समझ गए। कोई भी वीडियो पिक्चर देखत हो तो वहाँ से भागो मत, कोई भी खराब भी चीज़ अगर फिल्म बने हे, बोरियत भी लगत हे, तो थोड़ा सा स्किप कर दो, लेकिन देखो तो सही कि अउ आगे में का चीज़ रखे। कोई हो सकता है कि वो 2 घंटा फिल्म है, 2 घंटा फिल्म में 2 सेकंड के लिए आप लोग कोई मैसेज मिल जाए, कोई चीज़ सीखे बर मिल जाए, तो ये सब चीज़ है। आप मन थोड़ा सा भी अगर वो फिल्म में पूरा अगर देख लो तो हो सकता है कि कुछ पैसा वहाँ से जनरेट हो जाए, तो सामने वाले प्रोड्यूसर मन ला भी मिल जाए कुछ, है ना। तो ये सब बात, छोटे छोटे सब बात रहिथे, आप मन खुद समझत। और मैं का समझाऊँ, मैं कम पढ़े लिखे आदमी। तो अउ भाई, काका हे बात गा, काका हे बात। राजेंद्र बालक के सॉन्ग आवत हे। हाँ, बिल्कुल आवत हे भैया, आवत हे। हाँ, सॉन्ग के नाम ला भुला, बारिश करके है ना, बारिश, बारिश। तो संगवारी हो, राजेंद्र बालक जी, जतका जन अभी संगवारी मन देखत हे, तो मतलब एक चीज़ कहना चाहता हूँ कि देहाती मिक्स करके यूट्यूब चैनल है, है ना, वो में राजेंद्र बालक जी के एक नवा सॉन्ग, जैसे कि अभी थोड़ा देर पहली मैं बोले हूँ कि वो नवा नवा क्रिएटिविटी करते रहिथे, नवा नवा चीज़ मन ला लेके आते रहिथे, नवा नवा कलाकार मन ला मौका देवत रहिथे। तो उही बेरा में एक सस्पेंस थ्रिलर एक सॉन्ग लेके आथे, जेन अभी अवइया तारीख है, डेट शायद ओकर मालूम नहीं, पर आप मन देहाती मिक्स यूट्यूब चैनल है, वो में जाके आप मन देख सकत हो, अपडेट ले सकत हो, है ना। तो ये आवत है, आप मन ला देखना है। और ओकर पहली अलग-अलग चैनल मन में बहुत सारा सॉन्ग बना बना के मन ह प्रेजेंट करे है। अब अपन चैनल मन में डाले के कोशिश करत है कि कोई भी मनखे जब आवे तो सब जतका काम वो करे थे, सब एक ही चैनल में बराबर मिल जाए। काबर कि अलग-अलग चैनल में डाले है तो वो मन भी, दर्शक मन में भी कुछ दिखा नहीं पाही, काबर कि ये चैनल में जावे, ये चैनल में तो दर्शक देखे नहीं। तो एक चैनल बनाए है, अब वही चैनल में पूरा वर्क करही और अच्छा अच्छा चीज़ लेके आही। तो आप मन ला बारिश करके है वो वीडियो एल्बम ला देखना है आप मन ला, है ना, और कमेंट्स करके बताना है कैसना है। The जोगी फिल्म बनाने वाला सूर्य का भैया, the जोगी फिल्म के बारे में अभी कोई खबर नहीं है भाई। बीच में ओकर ऑडिशन मन चलत रहिस हवय और जो जो सिलेक्शन होए हैं ओकर बारे में अभी अपडेट करे रहिस हे, लेकिन अभी ओकर बारे में कोई जानकारी नहीं है। जैसे कोई अपडेट आही, आप ला बादल भाई बताहूँ और बाकी दर्शक मन ला घलो बताहूँ। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद आप मन के भी धन्यवाद। तो आप मन ला जतका झन संगवारी देखत हो, आप मन देहाती मिक्स यूट्यूब चैनल जरूर देखो और ओमा जतका भी वीडियो है वो ला आप मन मया दुलार आशीर्वाद दो। और 3 सितंबर के याद रखो संगवारी हो, आओ श्याम टाकीज मा बराबर सब झन मिल बैठ के देखबो फिल्म मोर जोड़ीदार 2। अउ गीत मन आ गए हे, ट्रेलर आ गए हे, सब जा जाके फटाफट देखो, देरी झन करो, है ना। और अभी लगे हे मैं वादा निभाहूँ, अभी श्याम ना चलत हे, तो आप मन अगर खाली हो समय निकाल के जाके देखो और फिर आशीर्वाद दो। The film CG, भैया सीजी अमारा म्यूज़िक में मेरा एक वीडियो है, एग्रीमेंट हुआ है लेकिन अभी तक पैसा नहीं दिया है। The film CG, हाँ, अब एमे आप मन के का का एग्रीमेंट होए हे, कैसे टाइप के होए हे, वो ला समझे लगही। एकर बारे में अभी यहाँ पे कमेंट्स करना सही नहीं है, मतलब एकर बारे में कुछ बोलना। और एकर बर आप मन मोला मोर व्हाट्सएप नंबर तो रखे छव, ओकर से आप मन सुजीत मार्को ऑफिशियल, जय जोहार भाई, जय जोहार। हाँ, आप मन एक बार मोर से ना व्हाट्सएप में या फिर कॉल के दौरान बात करो कि भाई वो मैं जो भी, का बोलते होता है, एक दूसर के बीच में का का कॉन्ट्रैक्ट होए हे, कैसे टाइप के बात होए हे, है ना, पैसा का मामला है, तो ओला थोड़ा समझे लगही, ओकर बाद ही कोई बात रख सकत हन, बोल सकत हन। हाँ, बिल्कुल भाई, मोर से जो बन पड़ही, जैसे भी अगर रास्ता निकलथे, मैं बिल्कुल आप ला बताहूँ, है ना, ऐसे कोई बात नहीं है कि नहीं बताहूँ। तो आप वो मामला ला ना अपन मिल बैठ के बात करथन और दोनों पक्ष ला समझे लगही। बाकी और कुछ भी ऐसे गड़बड़ होथे, तेकर बर तो सावधान छत्तीसगढ़ है छे, श्याम पटेल भाई है, और आप मन मोला सयान भाई ले भी कांटेक्ट कर सकत हो। जो भी कुछ गलत होत हे ककरो साथ में, कलाकार मन के साथ में शोषण होत हे, कलाकार के साथ में कोई भी गलत होत हे, तो बिल्कुल ओकर बर देखइया, ओकर बात ला सुनइया सावधान छत्तीसगढ़ हे। लेकिन आप मन ला एक बात अउ बताना चाहत हूँ कि सावधान छत्तीसगढ़ में आप अगर कंप्लेन ककरो बारे में करत हो, तो आपके पास में पर्याप्त सबूत होना चाहिए। आप मन शोषित हो, तो आपके पास में पर्याप्त सबूत होना चाहिए। और आप एकदम सोच रहे हो कि आपके साथ में जो होय हे, वो चीज़ ला बोलना है। ऐसे नहीं कि कुछ दिन बोल दे, तेकर बाद गायब हो गए। मतलब भाई, अगर हम आपके पीछे खड़ा होबो, आपके साथ खड़ा होबो, तो कब खड़ा होबो? जब आप खुद एकदम फुल तैयारी में रहो, फुल जोश के साथ रहो, तब तो हम खड़ा होबो। तो ये बात है, सावधान छत्तीसगढ़ कोनो कलाकार मन ला या कोनो प्रोडक्शन ला या कोनो अउ ला, कोनो ला मतलब कम नीचा दिखाए वाला कोई सिस्टम नहीं रखय। सिर्फ और सिर्फ हमर मेन उद्देश्य, मतलब सावधान छत्तीसगढ़ के मेन उद्देश्य यही है कि ककरो साथ गलत होत हे तो चुप नहीं रहना है, गलत के लिए आवाज़ उठाना है और एक दूसर के साथ में मिलजुल के काम करना है। काबर कि अब का बोलँव, ये चीज़ मैं अभी नहीं बोलँव भाई के, बोला वहीं बोलहूँ तो ज़्यादा बेटर है। लोगन बोरिया जाही और आवत हे, जावत हे, सब भागत हे। तो अपन तैयार रहिथन 3 सितंबर के देखे बर मोर जोड़ीदार 2। और बस अतके, बिकट बेरा हो गए हे। तो संगवारी सब झन ला मैं विदा, सब झन से विदा लेवत हूँ। आप मन अतका टाइम ले मोला सुने हो, देखे हो और एक दूसरे से अपन बात करेन, वो बहुत अच्छा लगिस। तो बहुत जल्दी अचानक भयानक फिर से मिलथन, है ना? फिर कोई और नया सब्जेक्ट में। और हाँ, सबसे इम्पोर्टेंट बात, आप जतका झन संगवारी हो, आप सब ला मोर तरफ से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। मोर चैनल में 50,000 सब्सक्राइबर होइसे, आप मन अतका दिन से मोर साथ में जुड़े हो और जुड़े रहू, ऐसे आशीर्वाद बना के रखे रहू। तो 50,000 सब्सक्राइबर पूरा होए के खुशी में आप सब ला घलो बहुत बहुत बधाई और मैं आप मन ला बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन, ठीक है, टाटा, बाय बाय। पूरा प्रूफ है भैया मेरे पास, कॉल रिकॉर्डिंग, एग्रीमेंट पेपर सही है भैया। हाँ, हाँ, ठीक है ना भाई, वही चीज़ मैं बोलत हूँ। अभी क्या, देख, मैं लाइव में का करूँ, का नहीं करूँ, समझ में नहीं आय ना। तो आप मोला ना व्हाट्सएप में करहू ओकर बाद, या फिर मोर नंबर रखे तो फोन से अपन बात करथन, है ना? तो समझे लगही, ओकर बाद ही मैं कुछ बोल सकत हूँ। ऐसे बोलना सही नहीं है, ठीक है? बिल्कुल मैं नहीं बोलत हूँ कि मैं नहीं करूँ, मैं एकर बर खड़े रहित हूँ, सही बर सही, गलत बर गलत। आगे सावधान छत्तीसगढ़। और श्याम भाई के डायलॉग भी आप मन जानत हो, चाहे छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ खुदे ले करे पड़थे। आज के डेट पे ना अपन जो कला है, अपन जतका भी बात है, अपन अंदर जितना खूबी है, ओला बिल्कुल लोगन के आगू में दिखाना पड़ही, तब जाके कोई आदमी समझ में आही कि हाँ, एकर अंदर कुछ है। जब तक दिखाहू नहीं, तब तक तो कोई ये नहीं करे। तो वो चीज़, दोनों चीज़ ध्यान दू। जब भी गलत हो तो ओकर बर, गलत बर आवाज़ उठाए बर बिल्कुल हे कर। हमन ह एक चीज़ बोलना चाहते, हमन जब भी ना का होथे कि ककरो ऊपर होथे ना, तो हमन कोई साथ नहीं देवन, हमला का करना वाले बात रखथन, है ना? ककरो ऊपर अगर कुछ होथे तो हमला का करना वाले, लेकिन अगर हम अपन आँख से देखत हन ओकर साथ गलत होवत हे, तो भाई साथ दो ना यार, बोलो ना यार। कल के डेट हो सकथे तोरो साथ हो सकत हे, तो ये बात पीछे काबर रहिथो? मतलब जब खुद पे ही आही, जब खुद के ही पिछवाड़ा गरम होही, तभी हम मतलब बोलबो, ऐसे है। ऐसे मत करे करो कोई। बहुत आदमी ऐसे हवय जेन मन ह ऐसे करथे, तो मैं तो बराबर साथ दूँ सबके। गलत अगर कोई ककरो साथ होत हे तो बिल्कुल ओखर बर नहीं हटव, ठीक है। तो बस हमर मितान, जय जोहार भाई, जय जोहार। का बात है, हमर मितान आ गए। मोर मितान अभी बेचारा इंटरव्यू लेवत अभी भैया। सही बात है सर जी। ब्रह्मा भाई जय जोहार, जय जोहार, जय जोहार। ब्रह्मा विष्णु महेश ला सबला है जय जोहार। बस काम बुता चलत हे स्टेशन करा। और कोनो देखत हो आसपास में हो तो आ जाओ भैया, पैसा छापे के मशीन आप ला दिखाऊँ मैं। बहुत झन भाई मन सब दिखा रहे पैसा छापे के मशीन। सब झन जावत हे और कुछ कुछ कॉल आवत हे मोर करा, तो मैं हा अब बहुत टाइम के जवैया हूँ अब, लेकिन जावत हूँ। और अउ का कहँव, कुछ कहना है आप मन ला संगवारी हो? कुछ कुछ कहना है, कुछ कहना है तो कह लो, लेकिन 3 सितंबर के याद रखो, श्याम टाकीज में पहुंचना है फिल्म देखे बर मोर जोड़ीदार 2, मोर जोड़ीदार 2। जय श्री राम। ठीक है, मैसेज भी आ गया, जय श्री राम। आप मन ला सुनाइस भी होही, एक आ गए कार्ड में। चलो भैया, मिलथन अब बिल्कुल पक्का मैं जात हूँ और बहुत टाइम हो गए। हाँ भाई, चलत हे दे मोर पैसा छापे के मशीन। ए दे माड़े दे। ए, कहाँ गे? ए दे। मोर पैसा छापे के मशीन माड़े हे और मैं छापत हूँ अभी पैसा। ठीक है, चलो बाय बाय, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, सब ला जय जोहार, जय जोहार, जय जोहार।